गोरी तोर लचकी चाली हाय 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 गोरी तोर लचकी आजकली मत काय खाना लगोची भारी तो ना साथी मोना को लिखी दे डीजे बाजी बाजी टोका नाची बाजी मन कथा कही दे छतकू चलिया तोते चाही चाही हेलड़ी हलिया तो झलक के दे दे मुहानु हे गोरी तोर पुने जन्ह जन्ह तोड़ी आनी बाकू दुष्ट हुए मन मन साड़ी पिंधि जेबे जाऊं मत कणे कणे चाहूं धर धर चरक धर रविवार रो सोमवार तू मोर सोमवार रो रविवार मु तोर दिन बार कर राति पार तू मोर राति बार कर दिन बार मु तोर मत छाड़ी जदि आउ के पछरे मारी बिच करा उठा बार बेड़ा पार मु लगे देबी तो पछरे बुला कुकुरा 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 हे प्रभु आज तुम किछि भी मागे खाली मो माँ पे गोटे भल बोटे दे दे चुकी गाली फैशन बाली चाली तो बॉम्बे दिल्ली मो भोपालो आलो जगह दिनी माथार से चंदा रोटी के तथा पिछना पानी मुझे से छिली मिली देखी वो आखी की रवि चिलाकी दुनिया कारी मते तो से मनो पूरा नीला चोरी कहिलो सखी देखी वो आखी रवि चिलाकी दुनिया कारी मते तो से मनो पूरा नीला चोरी मथारो टिकी तोर हसी कहूची सिंथिर सिंदूर तोर पाखे रहिची कानर झुमका गालुची सब दिवाली दिवाली लागे सब रंगोली रंगोली लागे सब चांदनी चांदनी लागे सब रंग तोर गोरी नाली नाली दिसिलानी तू जन्हना तोरा ए हसरे आजी हझरुची मिठा प्रेमर गीतटी एठी नाही जाने जिए कांदी नाही तोली बाली घर जमा भांगी नाही କହିଲୁ ମାଛ
ମାଛ କିଲୋ 50 ଟଙ୍କା ହେଲେ 250 ଟଙ୍କାରେ କେତେ କିଲୋ ମାଛ ମିଳିବ? କୋଉ ଶହ ସାରେ? 250 ସେ ଶହ ତ ସାରେ ଆମର ପଢା ହେଇନି। আলো ছুঁইলে তোকে করেন্ট মারে পুরা টানাটান ছাতিরে গলি বাজি গলানি পুরা বাজিগলা এ বাজিগলা এ খিচিরি মিচিরি ছিଣ୍ଡୁଥିବ ସାଲୁ ବାଲୁ ହେଇ ଉଡୁଥିବ ଗୋଟେଇ ଆଣିବ ନିଜ ହାତରେ ପାମ୍ପୁଡି ଖାଇବ ନିଜ ପାଟିରେ ଆସିଗଲା ଏ ସୁନୁ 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 ପାମ୍ପୁଡି ନିୟ ମୋର ମା ବୁଢୀ। ଏ ପାଟିକୁ ମିଠା ହାତକୁ ଅଠା ବଇନା ଦବାକୁ କରିବ ଚିଠା ଦେବେ ନାହିଁ ପାଶେ ଛିଣ୍ଡା କେଶ ତେବେ ଚଳି ଯାଅ ବନବାସ ଆସିଗଲା ଏ ସୁନୁ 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 ପାମ୍ପୁଡି ନିୟ ମୋର କୁନା କୁନି। ମୋଠୁ ମତେ ଚୋରି କରିଛି ପ୍ରେମ ଡୋରିରେ ବାନ୍ଧି ନେଇଛି। ଗେଡି ଝିଅ ଯେତକ ସ୍ମଲ ବାଲା ବତକ ପ୍ରେମରେ ଦେବେ ବୁଡେଇ। ଆଜିକାଲି ଯୋଉ ଲଭ୍ ରେ ଝିଅ ମାନେ ତ ଚିକନ ଚାକଣ ହେଇକି ବୁଲୁଛନ୍ତି ପୁଅଠୁ ପଇସା ନେଇକି, ଆଉ ପୁଅ ଗୁରା କାହିଁ କାଙ୍ଗାଳିଆ ହେଇକି ବୁଲୁଛନ୍ତି? ଲଭ୍ ଟା ପରା ସେଇଭଳିଆ ଜିନିଷ। ତୁ ନିଜେ ପଛେ ଖୁସିରେ ରହ କି ନ ରହ, କିନ୍ତୁ ତୋ ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ କୁ ଖୁସିରେ ରଖିବାକୁ ପଡିବ। ବୁଝି ହେଲାନି କିଛି। ଆରେ ଭାଇଟା ଭଗବାନଙ୍କ ଅମଳରୁ ଅଛି। ନିଜ ବସ୍ତ୍ର ପରକୁ ଦେଇ ଶିବ ଚାଲିଗଲେ ନଙ୍ଗଳା ହେଇ। ପ୍ରେମ ଦାତା ପ୍ରେମ କର୍ତ୍ତା ପରମେଶ୍ୱର